ये दे आमा पान के पतरी, अउ डोड़का पान के दोना वो, घुंडत घुंडत आहूं दाई तोरे अंगना वो, डबरा मा बुड़ के दाई आहूं तोरे अंगना वो। ले न तबे, ए दारी बर मैं ह करहूं ना बे राक्षस के रोल बे, भैंसासुर बनहूं मैं ह। देख रे बाबू, अगर भैंसासुर बनबे ना, त डबरा के चिखला म ना बुड़ के घुंडत घुंडत आए ल पड़ही रे बाबू। अबे चल ना बबला, मैं सब कर लेहूं रे। मैं हंव भैंसासुर, भैंसासुर, खाथों अबड़ माखुर, अउ बुड़े रथों डबरा मा, अउ घुलंथों चिखला मा जरूर। ये दे आमा पान के पतरी, अउ डोड़का पान के दोना वो, घुंडत घुंडत आहूं दाई तोरे अंगना वो, डबरा मा बुड़ के दाई आहूं तोरे अंगना वो। हे दुर्गा, हे महमाई, हे काली, तैं ह जल्दी आबे वो दाई, मैं ह तोर सुरता म एती लकड़ी सही सुखा गे हंव मोर दाई वो। तोर सेवा ला गाय बर दाई, मैं ह जस गीत के तैयारी कर डारे हंव, ले सुनात हंव दाई। मुठा मुठा लाई दाई, मुठा मुठा लाई वो, मुठा मुठा लाई दाई, मुठा मुठा लाई वो। मैं हा जोत जलाहूं, मैं हा भोग लगाहूं, मैं हा जोत जलाहूं ओ मोर दाई तैं, जल्दी तैं आबे अंगना जोत जलाहूं। मैं हा जोत जलाहूं ओ मोर दाई तैं, जल्दी तैं आजा अंगना जोत जलाहूं। अरे यार भोभला भाई, का बात हे, बड़ ना तैं ह जस गीत गात हस यार आज। अबे, त मैं ह कइसे नइ गाहूं रे, अब नवरात्रि आ गे बे, मैं ह तैयारी फुल कर डारे हंव रे। अबे यार भोभला भाई, त पितर पाख म ना जतका पइसा धरे रहेन तेन सब सिरा गे यार। अउ दुर्गा दाई के मूर्ति लाए बर पइसा वइसा के जुगाड़ करे पड़ही। अउ मोरो सेती तैं ह ना चंदा ला दे दे रबे भाई। अरे यार टोपी भाई, तोर से तो ज्यादा मैं ह कंगाल हो गे हंव। मोर करा एक ठन रुपया नइ हे यार। अबे, त कइसे करबो रे? अरे घरों घर जल्दी जल्दी चंदा ला मांगे ला स्टार्ट कर देथन। अरे यार भोभला भाई, अब नवरात्रि म बिकट खर्चा हो जाथे जानथस ना, अउ चंदा मांगे जाबे त 5 रुपया 10 रुपया ला धरा देथे, अउ उतना खर्चा ला कहाँ कइसे करे सकबो यार? अबे भोभला, नवरात्रि आ गे बे, चंदा वंदा कब ले जाबो रे मांगे ला? अरे यार पकलू भाई, हमन ना ओखरे चर्चा करत रहेन, पइसा वइसा तो सब्बो झन करा सिरा गे हे। अब नवरात्रि बर जानथस तो बिकट खर्चा लागथे। अरे यार पकलू भाई, ये तो संग म कोन टूरा ला धर के लाए हस बे? अबे ये हमर मौसी के बेटा हे बे, अबे पितर पाख म आ रहिसे, त अभी ना 2-4 महीना इहें ला रही। अबे झोलटू, इमन मोर संगी रे, अगर मैं ह नइ रहूं ना बे, त इकरे साथ म घूमे करबे। हव हव भैया। अरे यार पकलू, लेकिन ए बार के ना नवरात्रि के झांकी म ना राक्षस वाला रोल मैं ह करहूं यार। अबे टोपी, त राक्षस के रोल तो मैं ह करथों बे। साले, तैं तो मोर कस टकला घलो नइ हे। राक्षस मन बने सूट करथे बे, टकला रथे ती मन ला। ले न तबे, ए दारी बर मैं ह करहूं ना बे राक्षस के रोल बे, भैंसासुर बनहूं मैं ह। देख रे बाबू, अगर भैंसासुर बनबे ना, त डबरा के चिखला म ना बुड़ के घुंडत घुंडत आए ल पड़ही रे बाबू। अबे चल ना बबला, मैं सब कर लेहूं रे। अबे पहिली तैं ह ना भैंसासुर के एक आध ठो डायलॉग सुना, तभे हमन तोला ना देबो ए रोल करे बर। हाँ ते ले ना बे, मैं ह सुनात हों रे। मैं हंव भैंसासुर, भैंसासुर, खाथों अबड़ माखुर, अउ बुड़े रथों डबरा मा, अउ घुलंथों चिखला मा जरूर। वाह वाह, एक नंबर यार टोपी भाई, तोइच ला राक्षस बनाबो। अबे चला तबे जल्दी, घरन घर ना चंदा मांगे जात हन जल्दी। अबे मोर पास एक ठो मस्त आइडिया हे, हमन ना डीजे धर के जाइन चंदा मांगे बर, अउ ना चंदा देही तहाँ तुरंत अनाउंस करबो। अरे भोभला भाई, नइ समझत, ओखर से का अनाउंस करत जाबो ना नाम, त वो कम देवइया घलो हे ना, 50 रुपया, 100 रुपया देही। काहे के ना सबो झन सुन डारही नाम ला, 5 रुपया देहे कहिके, एखर नाम से सबो झन ना ज्यादा ज्यादा पइसा देही, हे ना आइडिया ठीक? अरे यार पकलू भाई, तैं मस्त दिमाग लगाए हस। ठीक हे, अइसने करबो, डीजे लगात हन, डीजे में नाचत नाचत जाबो चंदा मांगे ला। ए लइका मन ना कंझट करे बर इतनी बार डीजे ल बजात हे, काखर बिहाव होथे निपोर के अभी बिहाव करत हे। अरे डोकरी, ए लइका मन संग महूं नाचे ला जांव का ओ? तोर काय तक जवानी फूटत हे डोकरा, नहीं तो लइका मन संग नाचे जाहूं कहत हस। अरे डोकरी, त एक कनी नाच लहूं त काय हो जही ओ? अरे टूरा हो, काखर बिहाव होवत हे बे? अरे बाबा, काखरो बिहाव नहीं होवत हे गा, हमन ना दुर्गा बर चंदा मांगे आए हन। दे तहूं ह चंदा दे। अबे निपोर के टूरा हो, मैं ह कहत रहें कोखरो बिहाव होवत हे, त महूं ह बने नाचहूं इसे कहत रहें। साला तुमन चंदा मांगे बर डीजे धर के आए हबे। ए डोकरी, तोर अचरा म ना एको 5-10 रुपया गठियाए होबे तेला दे तो ए लइका मन ला, अउ भगवाए एती ले, कंझट करत हे फोकट के। ए ले वरे लइका हो, 10 रुपया चंदा। हाँ त डोकरी दाई, तोर नाम ला बता तो वो, का नाम हे तोर? अगा, त नाम ला का चीज बर पूछत हव गा? अरे डोकरी दाई, हमन अभीचे दे अनाउंस करबो, जेन ह जेतका जेतका पैसा देत जाथे ना, ओतने नाम अनाउंस करथन। का तुमन नाम अनाउंस करिहा? अरे, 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 नहीं बेटा रे, अले, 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 100 रुपया ले धर रे बेटा, 10 रुपया झन अनाउंस करबे गा मोर नाम से, 100 रुपया करबे, अउ ना पूरा नवरात्रि भर मोर नाम अनाउंसमेंट करे करबे बेटा। हाँ ठीक हे डोकरी दाई, वैसे बता ना वो तोर का नाम हे, तभी तो अनाउंसमेंट करबो। मोर नाम हे बेटा वो झकलहीन बाई। अबे झिटका, ले त बे अनाउंसमेंट कर रे, ए झकलहीन बाई हा 100 रुपया देहे हे। हाँ त झकलहीन बाई हा हमर दुर्गा उत्सव समिति ला 100 रुपया के चंदा दे हे। बोल दुर्गा मैया की जय। अबे झिटका, ले तो डीजे ला बजा रे, घुलन घुलन के नाच लेथन बे। अरे यार झिटका भाई, माल पियेंगे वाला गाना लगाबे यार। चुप बे साले, माल पियेंगे वाला गाना लगाही। दुर्गा उत्सव एती चंदा सकेलत हन, त भगवान भक्ति वाला गाना मन नाचत जाही हा, तभे तो बने चंदा देही बे। हाँ न बे, ले ना कुछ लगा, लेकिन चालू तो कर डीजे ला। अबे गाड़ी रोक, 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 रोक रे, रोक रे, सरपंच आगे बे। अबे सरपंच करा चंदा मांगबो बे। अबे पकलू भाई, अरे पकलू बेटा, ये डीजे ला बजात बजात काकर बरात में जात गा? अब कहूँ बोकरा ओकरा मारे होही ना बिहाव में, त बतावा रे, महूँ जाहूँ बे संग में। अरे नहीं गा सरपंच, नवरात्रि में हमन ना दुर्गा बैठाबो, ओकरे बर ना चंदा मांगत हन। दे गा सरपंच, तहूँ ह चंदा दे। अबे, त इहाँ रोड में कहाँ के चंदा ले देहूँ बे? ले लेइहा ना बे, एको सौ ले लेइहा रे। या निपोर के सरपंच, तहूँ कैसे कैसे बात करत हस गा? हमन तो नाम अनाउंसमेंट कर देबो। हमर गांव के सरपंच ह 100 रुपया बस देहिस हे, ए बार के दुर्गा समिति म चंदा आइसे कहिके। का, का? अबे, बे, बे, अबे, उसना झन कहिहा रे, अबे, बे, मोर पूरा, पूरा, पूरा बेइज्जती हो जाही बे। हाँ, त देख सरपंच, ते 100 रुपया देबे ना, हमन त फुल बेइज्जती कर देबो। हमन ला ना ते 5000 रुपया देबे दुर्गा चंदा। अबे, त कुछ ज्यादा नहीं कहत बे, 5000, अबे, एको 2000 ले लेइहा ना रे। अगर सरपंच, त 5000 देबे ना, त तोर नाम हमन रोज अनाउंसमेंट करबो। तोर ना पूरा नवरात्रि भर फुल तारीफ करबो, जनता मन सुनही ना त फुल खुश हो जाही, अउ अगला बार तोहिच ला सरपंच बनाही। ए, ठीक हे पकलू बेटा, अइसने करहूँ रे, मोर करा ना 5000 घर आके ले लहूँ बेटा हो। बाकी बेटा हो, अउ कुछ कमी होही ना त मोला बताहू रे, मैं हा बेटा हो फुल, ए बार के ना नवरात्रि में कोई कमी नहीं होना चाहिए बेटा रे। हाँ ले ना गा सरपंच, हमन ना बाकी ला चंदा कर कुराना के इंतजाम कर लेथन। अब कहूँ खंगी ना, त पौवा पानी के जुगाड़ कर देबे। आस मार मारहूँ साले हो, नवरात्रि में तुमन पौवा पानी के जुगाड़ कर लेबे। ले ना गा सरपंच, मैं मजाक करत रहेंव गा। हाँ ले ठीक हे, त मजाक कर रहे त बांच गे, नहीं तो ना दो चार थप्पड़ लगा दे रहते एक जगह। ले ठीक हे सरपंच, हमन ओ पारा कती जात हन चंदा मांगे बा। चला रे साले हो भड़ुआ पार्टी हो, चला जल्दी ओ पारा कती जाना हे चंदा मांगे बा। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कैसे लागी? संगवारी हो, अभी नवरात्रि के फुल तैयारी हमन कर चुके हन, एदे चंदा मांगत हन, ओखर बाद ना नवरात्रि बा हमन मस्त के दुर्गा भगवान लेके आबो। अउ संगवारी हो, वीडियो बने लागिस होही त वीडियो लाइक करे हो, कमेंट करे हो अउ शेयर करे हो, अउ नवा हो ते मन चैनल सब्सक्राइब कर दे हो। लेवा त संगवारी हो, पार्ट 2 के इंतजार करा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।